Hello students and my dear learners, welcome to commerce classes. Today we are going to discuss about accounting concepts and conventions. First of all, these concepts and conventions are the very starting points of the accounting, or we can say bookkeeping. Without these knowledge, without whose knowledge you cannot understand accounting or what accounting is. So let us discuss about accounting concepts and the various conventions which are followed in maintaining books of accounts. So let us start with an introduction. So about the concepts and conventions, there are some concepts and conventions which are followed in accounting from a long time. कई सारे accounting concepts and conventions बड़े ही लंबे समय तक accounting ਦੇ ਵਿੱਚ यूज ਕੀਤੇ ਜਾਂਦੇ ਆ. These concepts are the very basis of accounting. ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਅਕਾਊਂਟਿੰਗ ਦਾ ਵੈਰੀ ਬੇਸਿਕ ਪਾਰਟ ਮੰਨਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ. ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਅਕਾਊਂਟਿੰਗ ਪੂਰੀ ਨਹੀਂ ਸਟਾਰਟ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦੀ, ਅਸੀਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ. All the concepts have been developed over the years from experience and thus are universally accepted rules and are termed as generally accepted accounting principles, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਗੈਪ ਵੀ ਬੋਲ ਦਿੰਦੇ ਹਾਂ. ਇਹ ਸਾਰੇ ਕਹਿੰਦੇ ਰੂਲਸ ਜਿਹੜੇ ਵੀ ਅਸੀਂ ਐਪਲੀਕੇਬਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜਾਂ ਅਕਾਊਂਟਿੰਗ ਪ੍ਰਿੰਸੀਪਲਸ ਅਸੀਂ ਬਣਾਏ ਆ, ਇਹ ਕਈ ਸਾਲਾਂ ਤੋਂ ਐਕਸਪੀਰੀਅੰਸ ਦੇ ਵਿੱਚ ਯੂਟੀਲਾਈਜ਼ ਕੀਤੇ ਜਾ ਰਹੇ ਜਾਂ ਯੂਜ਼ ਟੂ ਕੀਤੇ ਜਾ ਰਹੇ, ਇਸ ਲਈ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜਨਰਲੀ ਅਸੈਪਟਡ ਅਕਾਊਂਟਿੰਗ ਪ੍ਰਿੰਸੀਪਲਸ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ. ਇਨ ਅਕਾਊਂਟਿੰਗ ਦੇਰ ਆਰ ਮੈਨੀ ਕਨਵੈਨਸ਼ਨਸ ਔਰ ਪ੍ਰੈਕਟਿਸਿਸ ਵਿਚ ਆਰ ਯੂਜ਼ਡ while recording the transactions in the books of accounts. In this lesson you will learn accounting concepts and conventions. So first of all accounting concepts ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ. Accounting concepts ਕੀ ਹੁੰਦੀ ਹੈ? ਉਹ basic assumptions ਜਾਂ rules ਜਾਂ principles which helps or which works as the basis of recording business transaction. ਉਹ concepts, ਉਹ assumptions, ਉਹ rules and principles ਜੋ ਬਿਜ਼ਨਸ ਟ੍ਰਾਂਜੈਕਸ਼ਨਸ ਨੂੰ ਰਿਕਾਰਡ ਕਰਨ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈਲਪ ਕਰਦੇ ਆ ਜਾਂ ਅਕਾਊਂਟਸ ਨੂੰ ਪ੍ਰਿਪੇਅਰ ਕਰਨ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਡੀ ਹੈਲਪ ਕਰਦੇ ਆ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੋਲਦੇ ਆ ਅਕਾਊਂਟਿੰਗ ਕੰਸੈਪਟਸ. ਜਿਹੜੇ ਮੇਨ ਅਕਾਊਂਟਿੰਗ ਕੰਸੈਪਟਸ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਅੱਜ ਅਸੀਂ ਡਿਸਕਸ ਕਰਨ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਉਹ ਨੇ ਬਿਜ਼ਨਸ ਐਂਟੀਟੀ ਕੰਸੈਪਟ, ਮਨੀ ਮੈਜਰਮੈਂਟ ਕੰਸੈਪਟ, ਗੋਇੰਗ ਕੰਸਰਨ ਕੰਸੈਪਟ, ਡਿਊਲ ਐਸਪੈਕਟ ਕੰਸੈਪਟ. ਹੋਰ ਵੀ ਅਕਾਊਂਟਿੰਗ ਕੰਸੈਪਟਸ ਨੇ, 2-3 ਹੋਰ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਫਰਦਰ ਆਪਣੀ ਵੀਡੀਓਜ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਕਵਰ ਅਪ ਕਰਾਂਗੇ. ਅੱਜ ਅਸੀਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਗੱਲ ਕਰਨ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਉਹਨੇ ਬਿਜ਼ਨਸ ਐਂਟੀਟੀ ਕੰਸੈਪਟ, ਮਨੀ ਮੈਜਰਮੈਂਟ ਕੰਸੈਪਟ, ਗੋਇੰਗ ਕੰਸਰਨ ਕੰਸੈਪਟ ਐਂਡ ਡਿਊਲ ਐਸਪੈਕਟ ਕੰਸੈਪਟ. ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਗੱਲ ਆਉਂਦੀ ਹੈ ਜੀ ਬਿਜ਼ਨਸ ਐਂਟੀਟੀ ਕੰਸੈਪਟ ਦੀ. ਬਿਜ਼ਨਸ ਐਂਟੀਟੀ ਕੰਸੈਪਟ ਦੀ ਬੇਸਿਕ ਅਜ਼ੰਪਸ਼ਨ ਇਹ ਹੈ ਕਿ ਬਿਜ਼ਨਸ ਐਂਟਰਪ੍ਰਾਈਜ਼ ਐਂਡ ਇਟਸ ਓਨਰ ਆਰ ਟੂ ਸੈਪਰੇਟ ਐਂਟੀਟੀਜ਼. ਬਿਜ਼ਨਸ ਨੂੰ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਓਨਰ ਨੂੰ ਦੋ ਵੱਖਰੇ ਵੱਖਰੇ ਐਂਟੀਟੀ ਮੰਨਿਆ ਗਿਆ ਕਿ ਬਿਜ਼ਨਸ ਦਾ ਓਨਰ ਇੱਕ ਸੈਪਰੇਟ ਅਕਾਊਂਟ ਹੈ ਅਤੇ ਬਿਜ਼ਨਸ ਇੱਕ ਸੈਪਰੇਟ ਦੇਖਣ ਦੇ ਨਜ਼ਰੀਏ 'ਚ ਪਾਰਟੀਸ਼ਨ ਕੀਤੀ ਹੋਈ ਹੈ, ਅਸੀਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ. ਦਸ ਬਿਜ਼ਨਸ ਐਂਡ ਪਰਸਨਲ ਟ੍ਰਾਂਜੈਕਸ਼ਨ ਆਫ ਇਟਸ ਓਨਰ ਆਰ ਸੈਪਰੇਟ. ਤਾਂ ਹੀ ਅਗਰ ਕੋਈ ਪਰਸਨ ਬਿਜ਼ਨਸ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਟ੍ਰਾਂਜੈਕਸ਼ਨ ਕਰਦਾ ਹੈ ਜਾਂ ਕੋਈ ਪਰਸਨਲ ਫੋਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਪੈਸਾ ਲੈ ਕੇ ਜਾ ਰਿਹਾ ਬਿਜ਼ਨਸ ਤੋਂ, ਤਾਂ ਉਹਨੂੰ ਸੈਪਰੇਟ ਮੰਨਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ. ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਕਿਵੇਂ ਈਜ਼ੀਲੀ ਸਮਝ ਸਕਦੇ ਹਾਂ? ਇੱਕ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਦੇਖਦੇ ਹਾਂ. ਕਹਿੰਦੇ ਵੈਨ ਦਾ ਓਨਰ ਇਨਵੈਸਟ ਮਨੀ ਇਨ ਦਾ ਬਿਜ਼ਨਸ, ਜਦੋਂ ਕੋਈ ਵੀ ਓਨਰ ਬਿਜ਼ਨਸ ਦੇ ਵਿੱਚ ਪੈਸਾ ਲਗਾਉਂਦਾ, ਇਟ ਇਜ਼ ਰਿਕਾਰਡਡ ਐਜ਼ ਲਾਇਬਿਲਿਟੀ ਆਫ ਦਾ ਬਿਜ਼ਨਸ. ਤਾਂ ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਲਾਇਬਿਲਿਟੀ ਸਾਈਡ 'ਤੇ ਰਿਕਾਰਡ ਕਰਦੇ ਹਾਂ ਬਿਜ਼ਨਸ ਦੀ, ਬਿਕੋਜ਼ ਉਹ ਓਨਰ ਚਾਹੇ ਉਹ ਓਨਰ ਦਾ ਪੈਸਾ, ਬਟ ਬਿਜ਼ਨਸ ਲਈ ਇੱਕ ਲਾਇਬਿਲਿਟੀ ਹੈ ਬਿਕੋਜ਼ ਡਿਊ ਟੂ ਦਾ ਬਿਜ਼ਨਸ ਐਂਟੀਟੀ ਕੰਸੈਪਟ. ਤਾਂ ਸਿਮਿਲਰਲੀ ਵੈਨ ਦਾ ਓਨਰ ਟੇਕਸ ਅਵੇ ਕੈਸ਼ ਔਰ ਗੁਡਸ ਫਰੋਮ ਦਾ ਬਿਜ਼ਨਸ ਫॉर ਹਿਜ਼ ਪਰਸਨਲ ਯੂਜ਼, ਅਗਰ ਦੇਖਿਆ ਜਾਏ ਅਗਰ ਓਨਰ ਖੁਦ ਕੈਸ਼ ਲੈ ਕੇ ਚਲਾ ਜਾਂਦਾ ਬਿਜ਼ਨਸ 'ਚੋਂ ਖੁਦ ਦੇ ਯੂਜ਼ ਵਾਸਤੇ, ਇਟ ਇਜ਼ ਨੋਟ ਟ੍ਰੀਟਡ ਐਜ਼ ਬਿਜ਼ਨਸ ਐਕਸਪੈਂਸ. ਉਹਨੂੰ ਅਸੀਂ ਬਿਜ਼ਨਸ ਦਾ ਖਰਚਾ ਨਹੀਂ ਮੰਨਦੇ, ਉਹਨੂੰ ਅਸੀਂ ਡਰਾਇੰਗ ਮੰਨਾਂਗੇ, ਉਹ ਪਰਸਨਲ ਐਕਸਪੈਂਸ ਹੋਏਗਾ ਉਹਦਾ. ਦਸ ਅਕਾਊਂਟਿੰਗ ਰਿਕਾਰਡਸ ਆਰ ਮੇਡ ਇਨ ਦਾ ਬੁੱਕਸ ਆਫ ਅਕਾਊਂਟ ਫਰੋਮ ਦਾ ਪੁਆਇੰਟ ਆਫ ਵਿਊ ਆਫ ਬਿਜ਼ਨਸ ਯੂਨਿਟ. ਤਾਂ ਇਸ ਲਈ ਜਿਹੜੀ ਵੀ ਅਸੀਂ ਅਕਾਊਂਟਿੰਗ ਕੰਸੈਪਟਸ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਅਕਾਊਂਟਿੰਗ ਰਿਕਾਰਡਸ ਮੇਨਟੇਨ ਕਰਦੇ ਹਾਂ ਉਹ ਅਸੀਂ ਬਿਜ਼ਨਸ ਪੁਆਇੰਟ ਆਫ ਵਿਊ ਨਾਲ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਨਾ ਕਿ ਓਨਰ ਪੁਆਇੰਟ ਆਫ ਵਿਊ ਨਾਲ, ਬਿਕੋਜ਼ ਆਫ ਦਾ ਬਿਜ਼ਨਸ ਐਂਟੀਟੀ ਕੰਸੈਪਟ. ਤਾਂ ਹੀ ਜਦੋਂ ਵੀ ਤੁਸੀਂ ਵੀ ਅਕਾਊਂਟਿੰਗ ਇਕੁਏਸ਼ਨਸ 'ਚ ਤੁਸੀਂ ਜਦੋਂ ਵੀ ਫਸਟ ਟ੍ਰਾਂਜੈਕਸ਼ਨ ਪੜ੍ਹਦੇ ਹੋ ਕਿ ਫੋਰ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਰਾਮ ਸਟਾਰਟਿਡ ਅ ਬਿਜ਼ਨਸ ਵਿਦ ਕੈਸ਼ ₹2 ਲੱਖ, ਤਾਂ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਕੀ ਹੈ ਕਿ ਇੱਕ ਰਾਮ ਨੇ ਬਿਜ਼ਨਸ ਸਟਾਰਟ ਕੀਤਾ, ਤਾਂ ਅਕਾਊਂਟਿੰਗ ਐਂਟਰੀ ਕੀ ਬਣੇਗੀ? ਰਾਮ ਅਕਾਊਂਟ ਡੈਬਿਟ ਟੂ ਕੈਪੀਟਲ ਅਕਾਊਂਟ, ਨੋਟ ਇਹਦੇ 'ਚ ਕੀ ਹੈ ਕੈਪੀਟਲ ਅਕਾਊਂਟ ਕਿਉਂ ਕੀਤਾ ਅਸੀਂ? ਬਿਕੋਜ਼ ਉਹ ਕੈਪੀਟਲ ਲੈ ਕੇ ਆਇਆ. ਕੈਪੀਟਲ ਕੀ ਹੈ? ਲਾਇਬਿਲਿਟੀ ਬਣੀ ਬਿਜ਼ਨਸ ਦੀ ਕਿ ਰਾਮ ਨੇ ਪੈਸਾ ਲਗਾਇਆ ਬਿਜ਼ਨਸ 'ਚ, ਉਹ ਲਾਇਬਿਲਿਟੀ ਬਣ ਗਈ ਹੁੰਦੀ. ਇਸ ਲਈ ਰਾਮ ਅਕਾਊਂਟ ਡੈਬਿਟ ਟੂ ਕੈਪੀਟਲ ਅਕਾਊਂਟ ਆਇਆ, ਨਾ ਕਿ ਕੈਸ਼ ਅਕਾਊਂਟ ਆਇਆ, ਬਿਕੋਜ਼ ਓਨਰ ਡਿਊ ਟੂ ਦਾ ਬਿਜ਼ਨਸ ਐਂਟੀਟੀ ਕੰਸੈਪਟ ਉਹਨੂੰ ਅਸੀਂ ਸੈਪਰੇਟ ਮੰਨਦੇ ਹਾਂ. ਲੈਟ ਅਸ ਟੇਕ ਐਨ ਐਗਜ਼ਾਮਪਲ
And then Miss Pooja started a business by investing rupees 2 lakh. She purchased goods for rupees 20,000, furnitures for rupees 10,000, plant and machinery for rupees 50,000 and 10,000 remained in the hand. Plant and machinery 50,000 ਦੀ ਲਈ ਤੇ 10,000 रुपये ਹੁੰਦੇ cash in hand ਉਹਨਾਂ ਕੋਲ available ਹੈ. These are the assets of the business and not of the owner. ਇਹ ਕੀ ਮੰਨੀਆਂ ਗਈਆਂ? business ਦੀ assets ਮੰਨੀਆਂ ਗਈਆਂ, ਨਾ ਕਿ Miss Pooja ਦੀ asset ਮੰਨੀਆਂ ਗਈਆਂ. ਇਸ ਲਈ ਇਹਨੂੰ because of the accounting concept, according to the business entity concept, 2 lakh will be treated as business as capital, because जो भी Miss Pooja ने इन्वेस्ट किया 2 लाख रुपया उन्होंने असी कैपिटल मनांगे तो बिजनेस ली लाइबिलिटी है टुवार्ड्स द ओनर ऑफ द बिजनेस. द बिजनेस पॉइंट ऑफ व्यू नाल देखा जाए तो लाइबिलिटी है बिजनेस दी टुवार्ड्स मिस पूजा. नाउ सपोज शी टेक्स अवे फ्रॉम द बिजनेस 5,000 इन कैश एंड गुड्स वर्थ रुपीज 5,000 फॉर हर डोमैस्टिक परपज़. अगर ये आप सपोज करिए कि वो बिजनेस के विचों 5,000 रुपया कैश निकाल के लै गए मिस पूजा एंड गुड्स 5,000 रुपये के डोमैस्टिक परपज़ ਲਈ यूटिलाइज करने ਲਈ लै गए, तो इस विड्रॉल ਨੂੰ ਅਸੀਂ ਕੀ ਮੰਨਾਂਗੇ? बिजनेस का खर्चा नहीं ਮੰਨਾਂਗੇ डेफिनेटली बिकॉज ऑफ द बिजनेस एंटिटी कंसेप्ट. दिस विड्रॉल ऑफ कैश एंड गुड्स बाय द ओनर फ्रॉम द बिजनेस आर हिज प्राइवेट एक्सपेंसिस. उन्होंने की मन्निया गया? प्राइवेट एक्सपेंस मन्निया गया एंड नॉट द एक्सपेंस ऑफ द बिजनेस. उन्होंने बिजनेस का एक्सपेंस नहीं मन्निया गया. दीज आर टर्म्स एज ड्राइंग्स. मैं अर्लीयर भी कहा सी कि इनू की मन्नांगे? ड्राइंग्स मन्नांगे. Thus, the business entity concept states that business and owners are two separate and distinct entities. The business entity concept की कहता है कि business ते business दा owner दो वक्रे वक्रे लोग ने, two distinct entities ने. Accordingly, an expense incurred by the owner for himself or herself or for his or her family from business will not be considered as an expense, but it will be treated as a drawing. तो इसलिए अगर किसी भी तरह का कोई खर्चा अगर बिजनेस का ओनर खुद ली करता है या अपने किसी फैमिली मैंबर ली करता है तो उन्होंने बिजनेस का खर्चा नहीं मन्निया जाएगा. उन्होंने बिजनेस के विचों ड्राइंग मन्नी जाएगी जो कि उन्हें पर्सनल यूज ली की है. सिंस बिजनेस एंड इट्स ओनर अकॉर्डिंग टू दिस कंसेप्ट आर ट्रीटेड एज सैपरेट एंटिटीज एंड देयरफॉर द ट्रांजैक्शन बिटवीन द टू आर रिकॉर्डेड इन द बुक्स ऑफ अकाउंट्स. तो उन्होंने असी ड्राइंग्स के तौर पर बुक्स ऑफ अकाउंट्स च रिकॉर्ड करांगे, ना कि बिजनेस एक्सपेंस के तौर पर. इंपोर्टेंस की सिग्निफिकेंस की गल करिए इस कंसैप्ट की. दिस कंसैप्ट हैल्प्स इन असरटेनिंग द प्रॉफिट ऑफ द बिजनेस एंड सानू प्रॉफिट की एक्चुअल एग्जैक्टनेस फिगर्स का ज़्यादा पता चलेगा एज ओनली द बिजनेस एक्सपेंसिज एंड रेवन्यूज आर रिकॉर्डेड एंड ऑल द प्राइवेट एंड परसनल एक्सपेंसिज आर इग्नोर्ड. इस तो ज़्यादा क्लैरिटी होंदी है प्रॉफिट की बिजनेस के विच. ते बाकी किसी भी तरह के कोई खर्चे जो प्राइवेट यूटिलाइजेशन या परसनल एक्सपेंस लिए किए गए हैं उन्होंने इग्नोर किया गया, इग्नोर कर देंदी है अकॉर्डिंग टू दिस कंसैप्ट. दिस कंसैप्ट रिस्ट्रेन्स अकाउंटेंट फ्रॉम रिकॉर्डिंग ऑफ ओनर्स प्राइवेट और परसनल ट्रांजैक्शन. एक ही करते हैं अकाउंटेंट्स नू रोकते हैं कि वो प्राइवेट ते परसनल ट्रांजैक्शनस नू रिकॉर्ड ना करन बिजनेस दे विच, ताकि बिजनेस की एग्जैक्ट फिगर्स या प्रॉफिट का पता चल सके. फर्दर it also facilitates the recording and reporting of business transaction from the business point of view. एक ही कर दिया कि जड़ी भी ट्रांजैक्शन असी बिजनेस रिकॉर्ड कर रहे हैं उन्होंने बिजनेस पॉइंट ऑफ व्यू दे विच रिकॉर्ड करने लिए काफ़ी हेल्प करते हैं. उनके पर्सनल ट्रांजैक्शंस की कोई जगह नहीं है. इट इज़ द वेरी बेसिस ऑफ अकाउंटिंग कंसैप्ट्स एंड कन्वेंशनस एंड प्रिंसिपल्स. ये सब तो बेसिक पॉइंट है जिन्होंं असी वेरी बेसिक पॉइंट कह सकते हैं कि अकाउंटिंग कन्वेंशनस के प्रिंसिपल्स का सब तो बेसिक स्टैप है कि बिजनेस के ओनर दो वक्रे वक्रे पर्सनस ने. ठीक है जी. दूसरा आ जाता जी मनी मेजरमेंट कंसैप्ट. ये भी एक बड़ा इंपॉर्टेंट कंसैप्ट है बिजनेस का कि कोई भी ट्रांजैक्शन अगर बिजनेस रिकॉर्ड की जाएगी वो इन द फॉर्म ऑफ मनी की जाएगी. जो भी ट्रांजैक्शन पैसे नाल जुड़ी होएगी या जो भी ट्रांजैक्शन दे विच मनी इन्वॉल्व होएगी. For example, the concept is used that all business transaction must be in terms of money that is in the currency of the concerned country. जिवें इंडिया दे विच रुपी चलता है तो रुपी दे विच, अगर अमेरिका की गल करिए डॉलर चलता है तो डॉलर दे विच वो रिकॉर्ड करेंगे और ड्यू टू द मनी मेजरमेंट कंसैप्ट. तो डिपेंड्स अपॉन द कंट्री टू कंट्री. असी इंडियन अकाउंटिंग कंसैप्ट्स की गल कर रहे हैं. दस एज पर द मनी मेजरमेंट कंसैप्ट ट्रांजैक्शंस विच कैन बी एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ मनी आर रिकॉर्डेड इन द बुक्स ऑफ अकाउंट्स. तो मनी मेजरमेंट कंसैप्ट की कह रहे हैं कि वो ट्रांजैक्शन जिन्होंने असी मनी फॉर्म दे विच एक्सप्रैस कर सकते हैं उही सिर्फ बुक्स दे विच रिकॉर्ड कीतियां जानियां. फॉर एग्जाम्पल
सेल ऑफ गुड्स वर्थ रुपीज़ 1 लाख, 1 लाख रुपए ਦੇ ਅਸੀਂ ਗੁੱਡਸ ਵੇਚਦੇ। परचेज ऑफ रॉ मटीरियल 50,000, रेंट पेड 20,000 आर एक्सप्रैसड इन द टर्म्स ऑफ मनी। ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਪੈਸੇ ਦੇ ਫਾਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ੋ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਸੋ ਡੈਟਸ ਵਾਈ ਦੇ ਆਰ ਰਿਕਾਰਡਡ ਇਨ ਦਾ ਬੁੱਕਸ ਆਫ ਅਕਾਊਂਟਸ। ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇਸ ਲਈ ਅਸੀਂ ਰਿਕਾਰਡ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਬਟ ਦਾ ਟ੍ਰਾਂਜੈਕਸ਼ਨ ਵਿਚ ਕੈਨ ਨਾਟ ਬੀ ਐਕਸਪ੍ਰੈਸਡ ਇਨ ਦਾ ਫਾਰਮ ਆਫ ਮੋਨੇਟਰੀ ਟਰਮਸ, ਮਤਲਬ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਪੈਸੇ ਦੇ ਫਾਰਮ 'ਚ ਨਹੀਂ ਰਿਕਾਰਡ ਕਰ ਸਕਦੇ। ਫੋਰ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਸਿੰਸੈਰਿਟੀ, ਕੋਈ ਇੰਪਲੋਈ ਕਿੰਨਾ ਸਿੰਸੀਅਰ ਹੈ, ਕਿੰਨਾ ਲੋਇਲ ਹੈ, ਕਿੰਨਾ ਓਨੈਸਟ ਹੈ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਬੁੱਕਸ ਆਫ ਅਕਾਊਂਟਸ 'ਚ ਰਿਕਾਰਡ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਆਲਦੋ ਦੇ ਡੂ ਇੰਪੈਕਟ ਇਨ ਦਾ ਬਿਜ਼ਨਸ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਇੰਪੈਕਟ ਹੁੰਦਾ। ਅਗਰ ਕੋਈ ਇੰਪਲੋਈ ਸਿੰਸੀਅਰ ਹੈ, ਲੋਇਲ ਹੈ, ਜ਼ਿਆਦਾ ਵਧੀਆ ਕੰਮ ਕਰੇਗਾ ਤਾਂ ਬਿਜ਼ਨਸ ਹੋਣ ਦੇ ਕਾਰਨ ਪ੍ਰੋਫਿਟ ਵੀ ਹੋਏਗਾ। ਬਟ ਇਹਨਾਂ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਇਗਨੋਰ ਕਰਦਾ ਡਿਊ ਟੂ ਮਨੀ ਮੈਜਰਮੈਂਟ ਕੰਸੈਪਟ। ਸਿਰਫ ਅਸੀਂ ਪੈਸੇ ਨਾਲ ਜੁੜੀਆਂ ਹੋਈਆਂ ਟਰਮਸ ਐਂਡ ਕੰਡੀਸ਼ਨਸ ਨੂੰ ਰਿਕਾਰਡ ਕਰਦੇ ਹਾਂ। although they do affect the profit and losses of the business concerns, but they cannot be measured in the form of money, so they are not recorded. Sincerity, loyalty, these are not recorded in the books of accounts. Sirf money ਨਾਲ related transaction like sale, purchase, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ facts basis ਤੇ record ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਹੀ record ਕੀਤਾ ਜਾਏਗਾ। Another aspect of this concept is that record of the transaction are to be kept not in physical units but in the monetary units. Physical units ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ, ਸਿਰਫ ਉਹਨੂੰ ਪੈਸੇ ਦੇ ਫਾਰਮ 'ਚ ਰਿਕਾਰਡ ਰੱਖਿਆ ਜਾਏਗਾ। For example, at the end of the year 2011, an organization may have a factory on a piece of land measuring 5 acres. ਅਗਰ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਕਹਿੰਦੇ ਸਪੋਜ਼ 2011 ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਸੇ ਫੈਕਟਰੀ ਕੋਲ 5 ਏਕੜ ਲੈਂਡ ਸ਼ੋ ਕਰ ਰਹੀ ਸੀ ਔਨ ਰਿਕਾਰਡਸ। Office building containing 10 rooms, 20 personal computers, 30 office chairs and tables, 50 kg of raw material, etc. These are expressed in different units, but for accounting purpose, these are to be recorded in the money terms. 5 ਏਕੜ ਲੈਂਡ ਸੀ, ਕਿੰਨੇ ਦੀ ਸੀ, ਉਹ ਵੈਲਿਊ ਨਾਲ ਰਿਕਾਰਡ ਕਰਾਂਗੇ ਲੈਂਡ ਨੂੰ। ਅਗਰ ਉਹ 1 ਕਰੋੜ ਰੁਪਏ ਦੀ ਖਰੀਦੀ ਸੀ ਤਾਂ 1 ਕਰੋੜ ਰੁਪਇਆ ਅਸੀਂ ਬਿਜ਼ਨਸ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ੋ ਕਰਾਂਗੇ। ਪਰਸਨਲ ਕੰਪਿਊਟਰਸ 20 ਕੰਪਿਊਟਰਸ ਆਏ ਸਾਡੇ 20 ਲੱਖ ਰੁਪਏ ਦੇ। ਅਗਰ 1 ਲੱਖ ਰੁਪਏ ਦਾ ਕੋਈ ਵਧੀਆ ਕੰਪਿਊਟਰ ਵੀ ਮੰਨ ਕੇ ਚੱਲੀਏ, ਸਪੋਜ਼ ਜ਼ਿਆਦਾ ਕਰਤਾ ਮੈਂ, 15 ਲੱਖ ਰੁਪਏ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਅਗਰ ਬੈਸਟ ਕੰਪਿਊਟਰਸ ਦੀ ਵੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ 15 ਲੱਖ ਰੁਪੀਜ਼ ਦੇ ਫਾਰਮ 'ਚ ਅਸੀਂ ਰਿਕਾਰਡ ਕਰਾਂਗੇ। ਇਨ ਦਿਸ ਕੇਸ ਦ ਕੋਸਟ ਆਫ ਫੈਕਟਰੀ ਲੈਂਡ ਮੇ ਬੀ ਸਪੋਜ਼ 6 ਕਰੋੜ, ਆਫਿਸ ਬਿਲਡਿੰਗ 5 ਕਰੋੜ, ਕੰਪਿਊਟਰਸ 5 ਲੱਖ, ਆਫਿਸ ਚੇਅਰਸ ਐਂਡ ਟੇਬਲਸ 1 ਲੱਖ, ਰਾ ਮਟੀਰੀਅਲ 15 ਲੱਖ। तो दस असी की करांगे पैसे दे फॉर्म च इन्हों रिकॉर्ड करांगे। दस द टोटल एसेट्स ऑफ द ऑर्गेनाइजेशंस आर वैल्यूड एट 11 crore and 21 lakhs. Therefore the transaction which can be expressed in the terms of money are recorded in the books of accounts and not in the form of quantity. कि किन्नियां चेयर्स है, किन्नियां टेबल्स है, किन्ने कंप्यूटर्स है, ये चीज़ मैटर नहीं करती। वो किन्नी अमाउंट दी है, किन्नी मनी मेजरमेंट्स दे विच उन्होंने किवें रिकॉर्ड कर सकते हैं। 11 करोड़ 21 ਲੱਖ ਰੁਪਏ ਦੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਐਸੈਟਸ ਹੈ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਰਿਕਾਰਡ ਕਰਾਂਗੇ ਮਨੀ ਮੈਜਰਮੈਂਟ ਕਨਸੈਪਟ ਦੇ ਅਕੋਰਡਿੰਗ। ਫਰਦਰ ਸਿਗਨੀਫਿਕੈਂਸ ਕੀ ਹੈ, ਇਹ ਸਾਨੂੰ ਈਜ਼ੀਲੀ ਅਕਾਊਂਟੈਂਟਸ ਨੂੰ ਹੈਲਪ ਕਰਦਾ, ਗਾਈਡ ਕਰਦਾ ਕਿ ਵਟ ਟੂ ਰਿਕਾਰਡ ਐਂਡ ਵਟ ਨੋਟ ਟੂ ਰਿਕਾਰਡ। ਕਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਅਸੀਂ ਰਿਕਾਰਡ ਕਰਨੀ ਹੈ, ਕਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਨਹੀਂ ਕਰਨੀ, ਇਸ ਚੀਜ਼ ਬਾਰੇ ਪਤਾ ਚੱਲਦਾ ਹੈ। ਇਟ ਹੈਲਪਸ ਇਨ ਰਿਕਾਰਡਿੰਗ ਬਿਜ਼ਨਸ ਟ੍ਰਾਂਜੈਕਸ਼ਨ ਯੂਨੀਫਾਰਮਲੀ ਮਤਲਬ ਇੱਕ ਸੇਮ ਪੈਟਰਨ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਮਨੀ ਨਾਲ ਰਿਲੇਟਡ ਟ੍ਰਾਂਜੈਕਸ਼ਨ ਹੀ ਰਿਕਾਰਡ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ, ਕੋਈ ਉਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ नॉन मॉनेटरी ट्रांजेक्शनस ਨੂੰ ਅਸੀਂ ਰਿਕਾਰਡ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। if all the business transactions are expressed in monetary terms, it will be easy to understand the accounts prepared by the business enterprise. ਤੇ ਅਗਰ ਸਾਰੀ ਬਿਜ਼ਨਸ ਟ੍ਰਾਂਜੈਕਸ਼ਨ ਨੂੰ ਮਨੀ ਫਾਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਰਿਕਾਰਡ ਕਰਾਂਗੇ ਤਾਂ ਬਿਜ਼ਨਸ ਐਂਟਰਪ੍ਰਾਈਜ਼ ਲਈ ਈਜ਼ੀ ਹੋ ਜਾਏਗਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਕਿੰਨਾ ਪੈਸਾ ਜਾਂ ਕਿੰਨੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਪ੍ਰੋਫਿਟੇਬਿਲਿਟੀ ਅਰਾਈਜ਼ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਡਿਊ ਟੂ ਦਾ ਐਸੈਟਸ ਐਂਡ ਲਾਇਬਿਲਿਟੀਜ਼ ਵਿਚ ਦੇ ਹੈਵ ਟੂ pay. It facilitates comparison on business performance of two different periods of the same firm, of the two different firms for the same period. ਹੋਰ ਕੀ ਕਰਦੇ ਹੈ, ਕੰਪੈਰੀਜ਼ਨ ਕੀਤਾ ਜਾ ਸਕਦਾ ਪਰਫਾਰਮੈਂਸਿਸ ਦਾ two different periods ਦਾ due to the transactions, because ਅਸੀਂ ਪੈਸੇ ਨਾਲ ਰਿਲੇਟਡ ट्रांजैक्शन रिकॉर्ड कर रहे हैं। एक साल कितना प्रॉफिट होया सी, अगले साल कितना होया, तो 2 सालों का कंपेयर किया जा सकता अगर एक सेम फर्म का या 2 डिफरेंट फर्म्स का कंपेयर करना चाहे कि एक फर्म ने कितना कमाया दूसरी फर्म के कंपैरिजन दे विच, तो इन द फॉर्म ऑफ मनी होएगा। तो मनी ट्रांजैक्शन सारी सिमिलैरिटी फॉर्म्स से रूल्स फॉलो किए जाएंगे। फर्दर गोइंग कंसर्न कंसैप्ट, ये भी सब तो इंपॉर्टेंट कंसैप्ट है कि बिजनेस फर्म को यह मन्निया जाता है कि बिजनेस विल बी कैरीड ऑन इनडेफिनेटली फॉर अ पर्टिकुलर पीरियड ऑफ टाइम, मतलब कि लंबे समय लिए बिजनेस चलेगा। ये नहीं कह सकते कि आज स्टार्ट होया कि साल बाद चाहे बंद हो जाए, बट ये ज्यूम किया जाता है कि बिजनेस इज कैरीड फॉर एन इनडेफिनेट पीरियड। उनके दे बेसिस से ही ट्रांजैक्शंस नूं रिकॉर्ड किया जाता है।
Simply stating, it means that every business entity has a continuity of life. Thus, it will not be dissolved in the near future. ये माना जाता है कि business near future च बंद नहीं होएगा. This is an important assumption of accounting as it provides the basis for showing the value of assets in the balance sheet. ते assets ਦੀ value ਨੂੰ balance sheet ਦੇ ਵਿੱਚ show ਕਰਨ ਲਈ ਇਸ concept ਦੀ बड़ी importance है. For example, purchasing a plant and machinery of 1 lakh. तो सानू पता कि वो प्लांट एंड मशीनरी का लाइफ स्पैन कितना 10 ईयर्स है. अकॉर्डिंग टू दिस कंसेप्ट एवरी ईयर सम अमाउंट विल बी शोन एज एन एक्सपेंस. इस कंसेप्ट के अकॉर्डिंगली जो साडा मनी मेजर गोइंग कंसर्न कंसेप्ट है, ये कहता है कि हर साल उनके उपर कुछ खर्चा हो रहा है तो उन्होंने हर साल असी रिकॉर्ड करांगे. दस इफ एन अमाउंट इज स्पेंट ऑन एन आइटम विच विल बी यूज्ड इन बिजनेस फॉर मैनी ईयर्स, it is not correct to charge the amount from the revenues of the year in which the item is acquired. तो 10 ਸਾਲਾਂ ਦਾ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਲੰਬੇ ਸਮੇਂ ਦੇ ਸਪੈਨ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹਦੇ ਐਕਸਪੈਂਸਿਸ ਅਸੀਂ ਰਾਈਟ ਆਫ ਕਰਨੇ ਸੀ, ਉਹਨੂੰ ਇੱਕੋ ਸਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਰਾਈਟ ਆਫ ਕਰ ਦਈਏ, ਜ਼ਰੂਰੀ ਤਾਂ ਨਹੀਂ. Only a part of value is shown as expense in the year of purchase and the remaining balance is shown as an asset. ਉਸ ਸਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿੰਨਾ ਲਾਈਫ ਸਪੈਨ ਹੁੰਦੀ ਵੈਲਿਊ ਉਸ ਪਰਟੀਕੂਲਰ ਈਅਰਸ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਵੀ ਉਹਦੇ ਤੇ ਖਰਚਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਉਸ ਪਰਟੀਕੂਲਰ ਈਅਰ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਰਿਕਾਰਡ ਕੀਤਾ ਜਾਏਗਾ. ਰੈਸਟ ਉਹਨੂੰ ਰਿਮੇਨਿੰਗ ਐਸੈਟ ਫਾਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ੋ ਕਰ ਦਿੱਤਾ ਜਾਏਗਾ. ਤੇ ਇਸ ਲਈ ਗੋਇੰਗ ਕੰਸਰਨ ਮੰਨਿਆ ਜਾਂਦਾ ਕਿ ਲੰਬੇ ਸਮੇਂ ਤੱਕ ਬਿਜ਼ਨਸ ਚੱਲੇਗਾ. ਕੰਸੈਪਟ ਕਿਵੇਂ ਹੈਲਪਫੁਲ ਹੈ, ਸਿਗਨੀਫਿਕੈਂਸ ਦੇਖੀਏ ਅਸੀਂ. ਇਟ ਫੈਸਿਲਿਟੇਟਸ ਪ੍ਰੀਪਰੇਸ਼ਨ ਆਫ ਫਾਈਨੈਂਸ਼ੀਅਲ ਸਟੇਟਮੈਂਟਸ. ਇਹਦੇ ਬੇਸਿਸ 'ਤੇ ਅਸੀਂ ਫਾਈਨੈਂਸ਼ੀਅਲ ਸਟੇਟਮੈਂਟਸ ਪ੍ਰੀਪੇਅਰ ਕਰਦੇ ਹਾਂ. ਇੱਕ ਕੰਸੈਪਟ ਦੇ ਕਾਰਨ ਹੀ ਅਸੀਂ ਡੈਪਰੀਸੀਏਸ਼ਨ ਚਾਰਜ ਕਰਦੇ ਹਾਂ ਔਨ ਫਿਕਸਡ ਐਸੈਟਸ. ਡੈਪਰੀਸੀਏਸ਼ਨ ਇਜ਼ ਚਾਰਜ ਔਨ ਫਿਕਸਡ ਐਸੈਟਸ. On the basis of this concept only, it is of great help to the investors. Investors ਲਈ भी helpful है because ਉਹਨਾਂ ਨੂੰ assurity ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਅਗਰ ਕੁਝ ਇਨਵੈਸਟਮੈਂਟ ਕੀਤੀ ਹੈ ਤਾਂ ਉਹਦਾ fruitful gain ਉਹਦਾ ਪਾਣਗੇ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਾਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ, because business going concern ਹੈ ਕਿ in the coming years they will have gainful investments from them, continue to get income on their investments. In the absence of this concept, cost of fixed asset will be treated as an expense in the year of its purchase. ਤਾਂ ਅਗਰ ਕੋਈ ਫਿਕਸਡ ਐਸੈਟ ਤੇ ਕੋਈ ਖਰਚਾ ਕੀਤਾ ਤਾਂ ਉਹਨੂੰ ਐਕਸਪੈਂਸ ਮੰਨਿਆ ਜਾਏਗਾ. ਅਗਰ ਇਹ ਕੰਸੈਪਟ ਫੋਲੋ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਗੋਇੰਗ ਕੰਸਰਨ ਤਾਂ ਉਹਨੂੰ ਖਰਚਾ ਮੰਨ ਕੇ ਖਤਮ ਕੀਤਾ ਜਾਏਗਾ. ਬਿਕੋਜ਼ ਆਫ ਦਿਸ ਕੰਸੈਪਟ ਬਿਜ਼ਨਸ ਕੈਨ ਬੀ ਜਜਡ ਫਰੋਮ ਇਟਸ ਕੈਪੈਸਿਟੀ ਟੂ ਅਰਨ ਪ੍ਰੋਫਿਟਸ ਇਨ ਦਾ ਫਿਊਚਰ. ਇਸੇ ਕੰਸੈਪਟ ਕਾਰਨ ਹੀ ਬਿਜ਼ਨਸ ਗੋਇੰਗ ਕੰਸਰਨ ਕੰਸੈਪਟ ਕਾਰਨ ਹੀ ਬਿਜ਼ਨਸ ਦੇ ਵਿੱਚ ਫਿਊਚਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿੰਨਾ ਪ੍ਰੋਫਿਟ ਹੋਏਗਾ ਇਹਦਾ ਕੰਪੈਰੇਟਿਵ ਐਨਾਲਿਸਿਸ ਅਸੀਂ ਕਰ ਪਾਉਂਦੇ ਹਾਂ ਡਿਊ ਟੂ ਦਿਸ ਕੰਸੈਪਟ. Further, dual aspect concept. Dual aspect concept ਕੀ ਕਹਿ ਰਿਹਾ? Basis of foundation ਹੈ. It assumes that every transaction has a dual effect. मतलब कि business ਦੇ ਵਿੱਚ ਲਿਊਕਾ ਪੈਸੋਲੀ ਨੇ basically dual aspect concept ਦੀ first time ਗੱਲ ਕੀਤੀ ਸੀ in his book called mathematician ਸੀ ਲਿਊਕਾ ਪੈਸੋਲੀ. ਉਹਦੇ ਬਾਰੇ ਵੀ ਅਸੀਂ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਆਪਣੀ ਵੀਡੀਓਜ਼ ਦੇ ਵਿੱਚ. ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀ ਕਿ ਅਕਾਊਂਟਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚ every debit has a corresponding credit. तो ये ज्यूम जो ड्यूल एस्पेक्ट कंसैप्ट के कारण ही ये गल कही गई है कि एवरी डेबिट हैज़ अ कोरसपोंडिंग क्रेडिट, कि हर एक ट्रांजैक्शन का ड्यूल इफेक्ट होंदा है. तो किवें होंदा है? फॉर एग्जांपल अगर किसी ने गुड्स परचेज किए फॉर कैश, इहदे विच दो एस्पेक्ट ने. एक तो असीं कैश दे रहे हैं तो दूसरा असीं गुड्स लै रहे हैं. मतलब गुड्स आए, स्टॉक आया तो कैश गया. तो ड्यूल इफेक्ट हो रहा है. एसेट बनी तो लाइबिलिटी भी बनी कैश देन दी. तो दोनों साइड बैलेंस आ गया ना, जिन्ने दी एसेट आई उन्ने दी लाइबिलिटी कैश के फॉर्म च चली गई. तो देखा जाए तो इक्वल इफेक्ट होया, एसेट भी क्रिएट होगी, कैपिटल भी वाइप आउट होगी. तो लाइबिलिटी अगर जी असी कैश फॉर्म च पे करनी सी तो कैपिटल दे विचों रिड्यूस कर दी जाएगी. द टू एस्पेक्ट्स आर टू बी रिकॉर्डेड. दस द ड्यूअलिटी कंसेप्ट इज कॉमनली एक्सप्रेस्ड इन द फंडामेंटल अकाउंटिंग इक्वेशंस लाइक एसेट इज इक्वल टू liabilities plus capital. एक basic concept है. Above accounting equation states that asset of the business are always equal to the claim of the owners and the outsiders. On owners claim दी गल करिए, owners claim is also termed as capital or owners equity and that of the outsider as liability or creditor equity. अगर outsider का कोई claim है तो liability मनी जाएगी या creditors equity मनी जाएगी. अगर ओनर का क्लेम है तो उन्होंने असी कैपिटल या ओनर इक्विटी मनते हैं बिकॉज ऑफ द बिजनेस एंटिटी कंसैप्ट. ओनर एंड बिजनेस आर टू सैपरेट एंटिटीज़. ये असी पहले ही पढ़ चुके हैं. फर्दर असी गल करते हैं द इंप्लीकेशन ऑफ द ड्यूअल एस्पेक्ट कंसैप्ट इज दैट एवरी ट्रांजैक्शन हैज़ अ इक्वल इंपैक्ट ऑन एसेट एंड लाइबिलिटीज़
in such a way that total assets are always equal to total liabilities। ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਡਿਊਲ ਐਸਪੈਕਟ ਹੈ ਉਹ ਕੀ ਕਹਿ ਰਿਹਾ ਕਿ ਸਾਡੀ ਜਿਹੜਾ ਲਾਇਬਿਲਿਟੀਜ਼ ਦਾ ਟੋਟਲ ਹੋਏਗਾ ਹਮੇਸ਼ਾ ਕਿੰਦੇ ਇਕੁਅਲ ਹੋਏਗਾ ਟੋਟਲ ਆਫ ਦਾ ਐਸੈਟਸ। ਲਾਇਬਿਲਿਟੀਜ਼ ਤੇ ਐਸੈਟਸ ਹਮੇਸ਼ਾ ਇਕੁਅਲੀ ਦੇਖਣਗੀਆਂ। ਜਿਵੇਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਦਿੱਤੀ ਕਿ ਕਿਸੇ ਨੇ ਗੁੱਡਸ ਪਰਚੇਜ਼ ਕੀਤੇ ਕੈਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਤਾਂ ਸਾਡੀ ਕੈਪੀਟਲ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕੈਸ਼ ਚਲਾ ਜਾਏਗਾ, ਗੁੱਡਸ ਐਸੈਟ ਦੇ ਫਾਰਮ 'ਚ ਆ ਜਾਣਗੇ ਤਾਂ ਬੈਲੈਂਸ ਬਰਾਬਰ ਰਹੇਗਾ ਡਿਊ ਟੂ ਐਸੈਟ ਇਜ਼ ਇਕੁਅਲ ਟੂ ਲਾਇਬਿਲਿਟੀਜ਼ ਪਲਸ capital। So let us analyze the transaction in terms of dual aspects। अगर असी गल करिए for example capital bought in by the owner of the business owner दे विच capital लेके आया business विच, the receipt of cash second aspect क्या है increase in capital, owners equity वधी, cash आया owners equity capital दे form च increase कर गई। दूसरी transaction dual aspect देखिए purchase of machinery by check। first aspect की है owing of machinery कि असी मशीनरी ਉਹ ਕਿਹਦੀ ਖਰੀਦੀ ਹੈ। ਸੈਕੰਡ ਐਸਪੈਕਟ ਕੀ ਹੈ ਰਿਡਕਸ਼ਨ ਇਨ ਬੈਲੈਂਸ ਸ਼ੀਟ। ਬੈਲੈਂਸ ਸ਼ੀਟ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਅਸੀਂ ਚੈੱਕ ਦੇ ਥਰੂ ਪੇਮੈਂਟ ਕਰਾਂਗੇ ਤਾਂ ਸਾਡੀ ਬੈਂਕ ਬੈਲੈਂਸ ਵਿੱਚ ਰਿਡਕਸ਼ਨ ਆਏਗੀ। ਥਰਡ ਗੁੱਡਸ ਸੋਲਡ ਫॉर ਕੈਸ਼। ਫਸਟ ਐਸਪੈਕਟ ਕੀ ਹੈ ਕੈਸ਼ ਰਿਸਿਪਟ ਆਫ ਕੈਸ਼। ਸੈਕੰਡ ਐਸਪੈਕਟ ਕੀ ਹੈ डिलीवरी ऑफ गुड्स टू द कस्टमर। रेंट पेड इन द कैश टू द लैंडलॉर्ड। फर्स्ट एस्पेक्ट की है रेंट की एक्सपेंसेस इनकर कितने हैं। सेकंड एस्पेक्ट की है पेमेंट ऑफ कैशेस। तो ड्यूल एस्पेक्ट कह रहा है एवरी ट्रांजेक्शन हैज़ अ ड्यूल अकाउंटिंग एस्पेक्ट। फर्दर वंस द ट्रांजेक्शन आर नोन ईजी हो जाते अकाउंटिंग्स लिए रूल्स मेनटेन करके चलना इन द बुक्स ऑफ अकाउंट्स। Interpretation of the dual aspect concept is that every transaction has a equal effect on the asset and liabilities in such a way that total assets are equal to the total liabilities of the business। Significance की है accountants ਨੂੰ errors easily detect ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ। दूसरा accountants ਨੂੰ encourage ਕਰਦੇ ਆ ਕਿ ਉਹ transactions ਨੂੰ post ਕਰਨਾ easily ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ ਕਿ ਦੋਨੋਂ accounts effect ਨਾ ਹੋਣ ਤੇ balance ਬਣਿਆ ਰਹੇ। It helps in preparing the financial position or statement और बैलेंस शीट ऑन अ पर्टिकुलर डेट। असी किसी भी पर्टिकुलर डेट नू कंपनी दी बैलेंस शीट या फाइनैशियल पोजीशन का पता लगा सकते हैं ड्यू टू द ड्यूल एस्पेक्ट कंसैप्ट। फर्दर आ जाती है जी अकाउंटिंग कन्वेंशनस। कन्वेंशनस की होंगे जो कॉमन प्रैक्टिसेस जो यूनिवर्सली असी फॉलो कर रहे हैं, जो कस्टम्स एंड ट्रेडिशंस की गल करते हैं। कन्वेंशनस की है जो कॉमन प्रैक्टिसेस जो कॉमन कस्टम्स असी पुराने टाइम तो यूटिलाइज कर रहे हैं फॉर्मुलेटिंग अकाउंटिंग पॉलिसीज़ एंड प्लान्स। जो भी बिजनेस यूनिट्स दे विच सेम अकाउंटिंग कंपैरिजनस करन लई असी अकाउंटिंग पॉलिसीज़ ते प्रैक्टिसेस नू फॉलो करते हैं, उन्होंने बोलते हैं कन्वेंशनस। कन्वेंशनस किस तरह दी है लाइक कन्वेंशन ऑफ कंसिस्टेंसी, कन्वेंशन ऑफ मटीरियलिटी एंड कन्वेंशन ऑफ कंजर्वेटिज्म। कन्वेंशन ऑफ कंसिस्टेंसी की चीज़ है इट मीन्स दैट सेम अकाउंटिंग प्रिंसिपल्स शुड बी यूज फॉर प्रिपेयरिंग फाइनेंशियल स्टेटमेंट्स ईयर आफ्टर ईयर। कहते एक पर्टिकुलर अकाउंटिंग प्रिंसिपल्स फॉलो किए जाएंगे ईयर आफ्टर ईयर। अ मीनिंगफुल कंक्लूजन कैन बी ड्रॉन फ्रॉम द फाइनेंशियल स्टेटमेंट ऑफ द सेम एंटरप्राइज। अगर किसी अकाउंटिंग फर्म ने कोई कंपैरिजन करना है तो यूनीफॉर्म तो कंसिस्टेंट अकाउंटिंग पॉलिसीज़ ही फॉर्मुलेट करेंगे अपनी फाइनेंशियल स्टेटमेंट्स प्रिपेयर करने च। अगर इफ डिफरेंट अकाउंटिंग प्रोसीजर्स फॉलो करेंगे फाइनेंशियल स्टेटमेंट्स प्रिपेयर करने तो रिजल्ट्स कंपेयरेबल नहीं होंगे। अगर पिछले साल कोई होर अकाउंटिंग तुसी रूल्स फॉलो किए, इस साल कोई होर रूल्स फॉलो किए तो ज़रूरी नहीं है कि तुसी कंपेयर कर सकोगे फिर। बट ये भी ज़रूरी नहीं है कि अगर तुसी अकाउंटिंग रूल्स नू चेंज करना चाहते हो तो कर सकते, बट उन्होंने तुसी डिफाइन करोगे अपनी अकाउंटिंग स्टेटमेंट्स दे विच, फाइनेंशियल स्टेटमेंट्स दे विच असी डिफाइन करांगे। वाइल चार्जिंग डेप्रीसीएशन ऑन फिक्स्ड एसेट्स, तुसी सपोज एक साल फिक्स्ड एसेट्स के ऊपर डेप्रीसीएशन चार्ज कर रहे हो तो अगले साल तुसी फ्लक्चुएटिंग चार्ज करो तो फिर डिफरेंट तुसी कंपैरिजन नहीं कर पाओगे। और यूजिंग अनसोल्ड स्टॉक वंस अ पर्टिकुलर मेथड इज यूज्ड इट शुड बी फॉलोड ईयर आफ्टर ईयर सो दैट financial statements can be analyzed and compared provided that depreciation on fixed asset is charged or unsold stock is valued by using same method year after year। अगर असी डेप्रीसीएशन चार्ज कर रहे हैं तो सेम मैथड नाल ही चार्ज करते रहेंगे ताकि कंपैरिजन किया जा सके। सिमिलरली इन केस ऑफ वैल्यू ऑफ क्लोजिंग स्टॉक it can be valued at actual cost or market price whichever is less। However precious metals like gold, diamond, minerals are generally valued at market price only।
प्रीशियस मैटल्स ਨੂੰ ਅਸੀਂ ਸਿਰਫ ਮਾਰਕੀਟ ਪ੍ਰਾਈਸ ਤੇ ਵੈਲਿਊ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਬਾਕੀਆਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਕੋਸਟ ਪ੍ਰਾਈਸ ਜਾਂ ਮਾਰਕੀਟ ਪ੍ਰਾਈਸ ਜੋ ਵੀ ਘੱਟ ਤੋਂ ਘੱਟ ਹੁੰਦੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਉੱਪਰ ਹੀ ਬੇਸਿਸ ਤੇ ਵੈਲਿਊ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਇਹਨੂੰ ਬੋਲਦੇ ਕੰਸਿਸਟੈਂਸੀ, ਜੋ ਅਸੀਂ ਕੰਸਿਸਟੈਂਟਲੀ ਫੋਲੋ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਰੂਲਸ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਚੱਲ ਰਹੀ। Therefore, as per the conventions, same accounting methods should be adopted every year in preparing financial statements. But इनका मतलब ये बिल्कुल नहीं है कि they cannot change the methods they adopted. Whenever they change a method, it is necessary to show it as a footnote in the financial statement of that year. तो ਅਸੀਂ ਉਹਨੂੰ footnote ਦੇ ਤੌਰ ਤੇ financial statement 'ਚ show ਕਰਾਂਗੇ ਕਿ ਅਸੀਂ last time ਇਹ ਵਾਲਾ ਮੈਥਡ ਯੂਜ਼ ਕੀਤਾ ਸੀ ਫਿਕਸ ਡੈਪਰੀਸੀਏਸ਼ਨ ਮੈਥਡ, ਇਸ ਵਾਰ ਅਗਰ ਚੇਂਜ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਤਾਂ ਉਹਨੂੰ ਚੇਂਜ ਕਰਕੇ ਫੁੱਟਨੋਟ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ੋ ਕਰਨਾ ਪਏਗਾ। ਸਿਗਨੀਫਿਕੈਂਸ ਕੀ ਹੈ, ਅਗਰ ਇਹ ਮੈਥਡ ਫੋਲੋ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਸਾਡਾ ਕੰਪੈਰੀਟਿਵ ਐਨਾਲਿਸਿਸ ਆਫ ਫਾਈਨੈਂਸ਼ੀਅਲ ਸਟੇਟਮੈਂਟਸ ਈਜ਼ੀ ਹੋ ਜਾਏਗਾ, ਯੂਨੀਫਾਰਮਿਟੀ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦਾ ਹੈ ਤਾਂ ਕਿ ਜਿਹੜਾ ਮੈਥਡ ਆਫ ਚਾਰਜਿੰਗ ਡੈਪਰੀਸੀਏਸ਼ਨ ਜਾਂ ਵੈਲਿਊ ਆਫ ਕਲੋਜ਼ਿੰਗ ਸਟਾਕ ਕਿਸ ਬੇਸਿਸ ਤੇ ਚਾਰਜ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਤਾਂ ਯੂਨੀਫਾਰਮਿਟੀ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦਾ ਉਹਦੇ ਵਿੱਚ। फर्दर असी गल करते हैं कन्वेंशन ऑफ मटीरियलिटी की। मटीरियलिटी की जो गल करते हैं, टू मेक फाइनेंशियल स्टेटमेंट्स मीनिंगफुल ओनली मटीरियलिस्टिक फैक्ट्स आर रिकॉर्डेड। इंपॉर्टेंट एंड रेलिवेंट इन्फॉर्मेशन शुड बी सप्लाइड टू द यूजर्स एंड अकाउंटिंग इन्फॉर्मेशन। तो मटीरियलिस्टिक फैक्ट की गल करते हैं तो मटीरियलिस्टिक फैक्ट की है, रेफर्स टू द इन्फॉर्मेशन दैट इन्फ्लुएंस द डिसीजन ऑफ द यूजर। वो इन्फॉर्मेशन जो यूजर की डिसीजन ਨੂੰ ਇੰਪੈਕਟ ਕਰਦੇ ਉਹਨੂੰ ਬੋਲਦੇ ਮਟੀਰੀਅਲਿਸਟਿਕ ਫੈਕਟ। ਫॉर एग्जांपल कोई बिजनेसमैन है, वो इलैक्ट्रॉनिक गुड्स का बिजनेस करता है, वो टीवी परचेज करता है, रेफ्रिजरेटर परचेज करता है, वाशिंग मशीन, कंप्यूटर्स फॉर हिज बिजनेस। इन बिजनेस दीज आइटम्स ही यूजेज लार्ज पार्ट्स ऑफ कैपिटल, उनके चो लार्ज पार्ट ऑफ कैपिटल यूज़ करता है। मटीरियलिस्टिक फैक्ट्स की गल करिए, बट ऑन द अदर हैंड वो बुक्स ऑफ अकाउंट्स भी मेनटेन कर रहा है। तो डे टू डे ऑफिस खर्चों लिए ही परचेजेस पेन, पेंसिल, मैच बॉक्स, सेंटेड स्टिक्स एटसेट्रा, ये भी चीज़ा यूज़ कर रहे हैं। तो ये कंसैप्ट की कह रहे हैं, कन्वेंशन ऑफ मटीरियलिटी कह रहे हैं कि जोड़ा पेन पेंसिल ते खर्चा वो बड़ा स्मॉल अमाउंट ऑफ कैपिटल यूटिलाइज करता है, ठीक है जी। बट जोड़ा मेन खर्चा कंप्यूटर्स से उन्होंने उपर ज़्यादा इफेक्ट हो रहा है। तो कहते 10 आइटम्स दैट आर सिग्निफिकेंटली इंपॉर्टेंट आर इन रिकॉर्डेड इन डिटेल्स। जी सिग्निफिकेंट इंपॉर्टेंट आइटम्स है जिन्हों पर बहुत ज़्यादा खर्चा हो रहा है उन्होंने असी डिटेल्स के रिकॉर्ड करते हैं, फैक्ट्स बेसिस उपर रिकॉर्ड करते हैं। ਜਿਹੜੇ ਮਾਈਨਰ ਜਾਂ ਲੈਸ ਸਿਗਨੀਫਿਕੈਂਟ ਆਈਟम्स ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਸੈਪਰੇਟਲੀ ਰਿਕਾਰਡ ਕਰਾਂਗੇ ਕਿ ਪੈਨ ਜਾਂ ਪੈਨਸਿਲ ਤੇ ਜਿਹੜੇ ਡੇ ਟੂ ਡੇ ਐਕਸਪੈਂਸਿਸ ਹੋਏ ਆ ਜਾਂ ਸੈਪਰੇਟਲੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਈਟम्स ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ੋ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਆਪਣਾ ਬੈਲੈਂਸ ਦੇਖ ਲਾਂਗੇ। ਦਸ ਅਕੋਰਡਿੰਗ ਟੂ ਦਿਸ ਕਨਵੈਨਸ਼ਨਸ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਐਂਡ ਸਿਗਨੀਫਿਕੈਂਟ ਆਈਟम्स ਸ਼ੁੱਡ ਬੀ ਰਿਕਾਰਡਡ ਇਨ देयर ਰਿਸਪੈਕਟਿਵ ਹੈਡਸ ਐਂਡ all immaterial or insignificant transactions should be clubbed under a different accounting head। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਸੈਪਰੇਟਲੀ ਰਿਕਾਰਡ ਕਰਦੇ ਹਾਂ। इनका की बेनिफिट है, एरर्स घट तो घट होंगी, फाइनेंशियल स्टेटमेंट ज़्यादा एक्यूरेट या मीनिंगफुल इन्फॉर्मेशन देनिया। इट सेव्स टाइम्स एंड रिसोर्सिस, साढ़े टाइम ते रिसोर्सिस भी बचते हैं। उस तो बाद आ जाती कन्वेंशन ऑफ कंजरवेटिज्म, मोस्ट इंपोर्टेंट कंसैप्ट है ये। कन्वेंशन की कह रही है, कहते एंटीसिपेट नो प्रॉफिट बट प्रोवाइड फॉर ऑल पॉसिबल लॉसिस। कहते प्रॉफिट्स नूं असी छड़ दो भी प्रॉफिट्स होए या नहीं होए, बट अगर कितने लॉस हो रहा है, अगर फ्यूचर के लॉस होने के चांसिस है तो उन्होंने रिकॉर्ड कर लो या उनकी प्रोविजन बना लो, ये कह रहे। इट प्रोवाइड्स गाइडलाइंस फॉर रिकॉर्डिंग ट्रांजैक्शन इन द बुक्स ऑफ अकाउंट्स। इट इज़ बेस्ड ऑन द पॉलिसी ऑफ प्लेइंग सेफ इन रिगार्ड्स ऑफ शोइंग प्रॉफिट। मेन ऑब्जेक्टिव की होंदा है टू शो मिनिमम प्रॉफिट। एवं क्यों किया जाता है कि प्रॉफिट्स ओवरस्टेटेड ना हो सकन। कहना इफ मोर प्रॉफिट इज शोन दैन द एक्चुअल, अगर एक्चुअल तो ज़्यादा प्रॉफिट शो करेंगे तो कल उन्होंने कैपिटल दे विच ज़्यादा प्रॉफिट शो होएगा तो डिविडेंड भी उन्होंने ज़्यादा देना पेगा। अगर डिविडेंड ज़्यादा दे देंगे तो उन्होंने कैपिटल रिड्यूस हो जाएगी एंटरप्राइज की, तो उन्होंने एक प्रॉब्लम क्रिएट हो सकती है। ऑन द अदर हैंड दिस कन्वेंशन स्टेट्स दैट प्रॉफिट शुड नॉट बी रिकॉर्डेड अंटिल इट इज़ अर्नड। प्रॉफिट उदों तक रिकॉर्ड नहीं करना चाहिए जब तक साढ़े कोल कमाया ना जाए। बट इफ द बिजनेस एंटीसिपेट एनी लॉस इन द नीयर फ्यूचर, अगर बिजनेस लग रहा है कि उन्होंने फ्यूचर के लॉस हो सकता है तो उनके लिए प्रोविजन जरूर बुक्स ऑफ अकाउंट्स बना दी जाए। फॉर एग्जांपल वैल्यूइंग क्लोजिंग स्टॉक एट ए कॉस्ट ऑफ मार्केट प्राइस विच एवर इज़ लोअर। तो असी लोअर क्यों करते हैं, मार्केट प्राइस कल नूं क्लोजिंग स्टॉक की वैल्यू घट भी सकती है, तो मार्केट प्राइस घट गई तो असी उन्होंने मार्केट प्राइस के तो उनके लिए प्रोविजन फॉर डाउटफुल डेट्स भी क्रिएट किए जा सकते हैं। डिस्काउंट ऑन डेटर्स, राइटिंग ऑफ इंटेंजिबल एसेट्स लाइक गुडविल, पेटेंट एटसेट्रा। The convention of conservatism is the very useful tool in the situation of uncertainty and doubts. On convention of conservatism जदों भी uncertainty या doubts की गल करते हैं उदों काफ़ी ज़्यादा important
ਜਾਂ ਹੈਲਪਫੁਲ ਹੈ। ਸਿਗਨੀਫਿਕੈਂਸ ਕੀ ਹੈ ਇਹਦੀ, ਐਕਚੁਅਲ ਪ੍ਰੋਫਿਟਸ ਅਸਰਟਨ ਕਰਨ 'ਚ ਹੈਲਪ ਕਰਦੀ ਹੈ। ਦੂਸਰਾ ਅਨਸਰਟੇਨਿਟੀਜ਼ ਤੇ ਡਾਊਟਸ ਦੀ ਸਿਚੁਏਸ਼ਨ 'ਚ ਜ਼ਿਆਦਾ ਹੈਲਪਫੁਲ ਨੇ। ਇਟ ਹੈਲਪਸ ਇਨ ਮੇਨਟੇਨਿੰਗ ਦਾ ਕੈਪੀਟਲ ਐਜ਼ ਇਟਸ ਰੀਅਲ ਵੈਲਿਊ, ਤਾਂ ਉਹਦੀ ਜ਼ਿਆਦਾ ਰੀਅਲ ਵੈਲਿਊਜ਼ ਦਾ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਚੱਲ ਸਕਦਾ ਕਿ ਐਕਚੁਅਲੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਕਿੰਨੀ ਕੈਪੀਟਲ ਸਟੈਂਡ ਕਰਦੀ। ਅਸੀਂ ਸਮਰਾਈਜ਼ ਕਰਨਾ ਚਾਹੀਏ ਕਿ ਅਸੀਂ ਇਸ ਵੀਡੀਓ 'ਚ ਕੀ ਦੇਖਿਆ। ਅਸੀਂ ਇਸ ਵੀਡੀਓ 'ਚ ਦੇਖਿਆ ਕਿ ਬਿਜ਼ਨਸ ਐਂਟੀਟੀ ਕੰਸੈਪਟ ਅਸਿਊਮ ਕਰਦਾ ਹੈ ਕਿ ਬਿਜ਼ਨਸ ਤੇ ਓਨਰ ਦੋ ਸੈਪਰੇਟ ਐਂਟੀਟੀਜ਼ ਹੈ। ਦੂਸਰਾ ਮਨੀ ਮੈਜਰਮੈਂਟ ਕੰਸੈਪਟ ਅਸਿਊਮ ਕਰਦਾ ਹੈ ਕਿ ਬਿਜ਼ਨਸ ਟ੍ਰਾਂਜੈਕਸ਼ਨ ਮਸਟ ਬੀ ਰਿਕਾਰਡਡ ਇਨ ਦਾ ਬੁੱਕਸ ਆਫ ਅਕਾਊਂਟਸ ਇਨ ਟਰਮਸ ਆਫ ਮਨੀ, ਸਿਰਫ ਪੈਸੇ ਨਾਲ ਰਿਲੇਟਡ ਟ੍ਰਾਂਜੈਕਸ਼ਨ ਹੀ ਰਿਕਾਰਡ ਕੀਤੀਆਂ ਜਾਣਗੀਆਂ। ਗੋਇੰਗ ਕੰਸਰਨ ਕੰਸੈਪਟ ਕਹਿੰਦਾ ਹੈ ਕਿ ਬਿਜ਼ਨਸ ਲੰਬੇ ਸਮੇਂ ਲਈ ਚੱਲੇਗਾ, ਇੰਡੈਫੀਨਿਟ ਪੀਰੀਅਡ ਆਫ ਟਾਈਮ ਲਈ ਕੰਟੀਨਿਊ ਕਰੇਗਾ। Dual aspect concept states that every transaction has a dual aspect, every debit has a corresponding credit. Accounting conventions or common practices which are followed in recording and presenting accounting information in the business. ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਪੜ੍ਹਿਆ ਸੀ convention of consistency. Consistency states that same accounting method should be followed or adopted every year in preparing financial statements. Convention of materiality ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਕਿ to make financial statements more meaningful, only significant information should be shown in the financial statements. ਜਿਹੜੀ ਜ਼ਰੂਰੀ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ, ਮੋਸਟ ਸਿਗਨੀਫਿਕੈਂਟ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਉਹਨੂੰ ਹੀ ਫਾਈਨੈਂਸ਼ੀਅਲ ਸਟੇਟਮੈਂਟਸ ਰਿਕਾਰਡ ਕੀਤਾ ਜਾਏ, ਟਾਈਮ ਸੇਵ ਕਰੇਗੀ। ਲਾਸਟ ਸੇ ਅਸੀਂ ਪੜ੍ਹਿਆ ਸੀ ਕਨਵੈਨਸ਼ਨ ਆਫ ਕੰਜ਼ਰਵੇਟਿਜ਼ਮ। ਕੰਜ਼ਰਵੇਟਿਜ਼ਮ ਪਲੇ ਸੇਫ ਸਟ੍ਰੈਟਜੀ ਫੋਲੋ ਕਰਦਾ ਹੈ ਕਿ ਅਗਰ ਬਿਜ਼ਨਸ ਦੇ ਵਿੱਚ ਪ੍ਰੋਫਿਟ ਜਦੋਂ ਤੱਕ ਅਰਨ ਨਾ ਕਰ ਲਿੱਤਾ ਜਾਏ ਉਦੋਂ ਤੱਕ ਉਹਨੂੰ ਰਿਕਾਰਡ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ। ਬਟ ਇਫ ਬਿਜ਼ਨਸ ਐਂਟੀਸਪੇਟਸ ਐਨੀ ਲੋਸਿਸ ਇਨ ਦਾ ਨੀਅਰ ਫਿਊਚਰ, ਉਹਦੇ ਲਈ ਸਾਨੂੰ ਪ੍ਰੋਵੀਜ਼ਨਸ ਬੁੱਕਸ ਆਫ ਅਕਾਊਂਟਸ ਦੇ ਵਿੱਚ ਬਣਾ ਕੇ ਰੱਖ ਲੈਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। I hope you like the video. If you further want to have any lectures, you can put it in the comment section in the videos below. Do subscribe my channel. Thank you so much.